ईले पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमम् हरिः ॐ ईशेत्वर्जे त्वा वायवस्तोपायवस्तदेवो वत्सविता प्रार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मण आभ्यायध्वमग्नीय देवभागमूर्जस्वती पयस्वती प्रजावतीरनमीमावयक्ष्माम् स्तेन ईशतमागसघुंसो रुद्रस्य हेति परिणो वृणक्तु ध्रुवा अस्मिन् गोपदौ स्यात् भग्वीर्यजमानस्य पशून् पाहि हरिः ॐ अग्न आयाहि भीतये गृणानो हव्यधातये निहोता सत्सि भर्गिषि हरिः ॐ षण्णो देभिरभिष्ठय आपो भवन्तु पीतये संयोरभिस्रुवन्तु नः हरिः ॐ